पैह्ली पेइयां अंबियां, शैल सन्हाकड़े बाग, हिरखै लाई चुप्पनी, अग्गें साढ़े भाग। ब्रेक दे बाद च दोस्तो, थुआढ़ा स्वागत ऐ। अज्ज संस्कृति सांझ होआ करदी ग्रां जंडोर दी। आओ फ्ही ग्रां दी होर सैर करचै, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। मड़ी आलू, मड़ी गोभी, मड़ी चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा, मड़ी चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा, मड़ी चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा, चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा, मड़ी कियां कियां सुत्ते रात, मेरा मन सोच रेहा, मड़ी कियां कियां सुत्ते रात, मेरा कुदड़ा च कट्टी रात, मेरा मन सोच रेहा, मड़ी कुदड़ा च कट्टी रात, मेरा मन सोच रेहा, मड़ी चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा, मड़ी चटनी चटाकेदार, मेरा मन सोच रेहा। दोस्तो, ग्राएं दा इ'यै जीवन दा नज़ारा ऐ। भई, इत्थूं दा खान पान दिक्खो, खास करियै बूह्टे अंबें दे, ते उत्थुआं दो अंबकड़ियां चुक्को ते जेह्ड़ा छच्छा कुट्टियै खाने दा मज़ा औंदा, ओह् तुसें दिक्खियै गै पता लग्गी जाना। जिसलै छच्छा कटोआ करदा हा ते मेरे ख्याल च जीभां थुआढ़ियां गिल्लियां होई दियां हां ते सोआद अस लांदे रेह्, जीभां थुआढ़ियां गिल्लियां होंदियां रेहियां। पर किस विधि कन्नै एह् चटनी बनी, साढ़े कोल कुड़ियां बैठी दियां न जि'नें मेह्नत कीती, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै एह् ले सोआदें गी थुआढ़े कन्नै बी सांझ करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ शालू। शालू जी, पढ़दियां ओ? हां जी, 12th clear कीती ऐ। 12th clear कीती ऐ। हां जी। अग्गें पढ़ना जां कोई हून घर आह्ले कोई? नेईं, एडमिशन लैनी ऐ अग्गें। एडमिशन लैनी ऐ। नेईं तां केईं बारी आखदे भई सुरखरू होचै, घर आह्ले आखदे भई पीले हत्थ करो ते कुड़ी नेईं, नेईं, अस हाले इन्ने बड्डे गै निं होए जेह्ड़ा हाले सुरखरू करना उ'नेंगी। अजें नेईं, अजें घर आह्लें दा सिर खाना ऐ। इक गल्ल खास करियै, हां जी। शिक्षा जेह्ड़ी कुड़ी वास्तै किन्नी हद तक जरूरी ऐ? ओह् अपने अपने स्हाब नाल ऐ, केईं पढ़ाई सकदे, केईं नेईं, पर पढ़ना जरूरी ऐ इस टाइम, इस जेह्ड़ा अज्ज दा जनरेशन ऐ, जां खासकर पढ़े दे ऐ, जे एंड के दे लोक जैदा पढ़े ऐ, पढ़ना जरूरी ऐ। पढ़ना जरूरी ऐ। हां जी। और पढ़ाई कन्नै गै बंदा अपना हक समझी सकदा भई असें कुत्थै अपना हक लैना ऐ, हां जी। किस जगह पर असें खड़ोना, साढ़ा मकाम केह् ऐ, बोलचाल दा फर्क पौंदा। हां, बिल्कुल पौंदा ऐ। अंदर बाह्र जाने कन्नै बंदा बड़ा कुछ सिखदा ऐ। पर इक चीज खास करियै अस होर बड़े बारी सांझ करा ने, पर शैह्रें च जिसलै चली जाओ ते शैह्रें दा लान पान किश ओह् निराला ऐ, ते साढ़ी ग्रां दी कुड़ियां जिसलै जंदियां ते क्या ओह् बी अपना लिबास उत्थूं दा दिक्खियै रूप ते बदला करदियां जां अपने ग्राईं तरीके कन्नै र'वा करदियां? बदलना ओह् अपने अपने स्हाब नाल ऐ, पर ग्राएं दे कन्नै गै रैह्ना चाहिदा ऐ। जि'यां अपने अग्गें लाग्गै बन्ने दे न, जि'यां रैंह्दे न, उ'यां गै रैह्ना चाहिदा ऐ। जिं'दा म्हौल ऐ, उ'नें गै रैह्ना चाहिदा ऐ। ते भाशा बी अपनी रक्खनी चाहिदी जां ओह् जिसलै शैह्रा च जाओ ते मनसी आनी घर गै छड्डी आनी? कि अज्ज जि'यां जि'यां इंसान कोई लब्भे, ओह् इ'यां गै गल्ल करनी। जे कोई हिंदी च गल्ल करदा ऐ ते नाल हिंदी च गल्ल करो, जे कोई डोगरी च करदा ऐ ते नाल डोगरी च करो। पर मती अगर डोगरी च गै तुस सनाओ ते अगला जवाब निं देग थुआढ़ा? ओह् जे उसी समझ आंदी ऐ तां ही जवाब देग, जे नेईं आंदी ते फिर उन्नै हिंदी बोलनी पेगी। पर समझ कि'यां औग जे अस बोलगे गै निं? ओह् ते डिपैंड करदा, जे ओह् गल्ल करगा जिस ताईं उसने गल्ल करनी ऐ। भाशा अपनी याद रक्खनी चाहिदी ऐ, बोलनी चाहिदी कि नेईं बोलनी चाहिदी? याद रक्खनी चाहिदी ऐ, मेरी ते मातृभाशा ऐ डोगरियां दी, ते बोलनी जरूरी ऐ। पर लोक शर्म करा दे न, खास करियै कुड़ियां। जेह्ड़े करदे न, ओह् करदे न, पर जरूरी ऐ, म्हौल दे स्हाब कन्नै गै भाशा बोलनी चाहिदी। जी। दोस्तो, बड़े बारी अस एह् जिक्र करने आं, खास करियै इ'नें कुड़ियें गी पता नेईं केह्ड़ा कोई जादू टोना होई गेदा, अपने आप गी शैल पढ़े लिखे दा दस्सने बास्तै ते अपनी भाशा दा कत्ल करी ओड़दियां। खास करियै जागत जंदे न स्कूल कालेज पढ़ने ते ओह् अपनी डोगरी फ्ही बोली लैंदे न, पर कुड़ियां जिसलै जंदियां न ते इ'नें पता नेईं, में आखना भाई केह्ड़ी जड़ी टप्पी ओड़दी, ओह् फिर जंदे गै स्कूल, यूनिवर्सिटी, कालेज दे बिच हिंदी भाशा दा इस्तेमाल ज़्यादा होंदा। पर घरा च बड़ी सोह्नी डोगरी बोली लैंदी ऐ, बाह्र जाइयै लोकें गी दखावा जेह्ड़ा ऐ ओह् दस्सा दे न। पर भाशा जेह्ड़ी साढ़ी अठमें शेड्यूल च शामल होई दी, अगर अस निं बोलगे ते बोलने आह्ले कुतै कराए पर निं थ्होने। अपनी भाशा दा मान ओह् असें जरूर रक्खना चाहिदा। एह् सिलसिला दोस्तो चला करदा ऐ ग्रां जंडोर दा, जेह्ड़ा अज्ज सांझ होआ करदा थुआढ़े कन्नै। हून ग्रां दी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं।